राज्य ले एमबीबीएस अउ मेडिकल म स्नातकोत्तर करइया चिकित्सक मन ऊपर अब स्वास्थ्य विभाग करइया हे बड़का कार्रवाई। अनुबंध के अनुरूप ग्रामीण इलाका म सेवा नइ देहे जाए म एस्मा लगाए के संग होही पंजीयन रद्द। बुधवार रामनवमी के दिन प्रदेश भर म कोरोना के मिलिस 14,519 नवा संक्रमित, 183 लोगन के होइस मौत। राहत देत हुए 16,188 लोगन होइस कोरोना मुक्त। लॉकडाउन के बेरा म शहर से लगे ग्रामीण क्षेत्र म बाढ़त जात हे अवैध अउ कच्ची दारू के बिक्री। बिलासपुर के मस्तूरी क्षेत्र म एक आरोपी ले 20 लीटर महुआ शराब करे गइस जब्त। हवाई हमला ले बौखलाए नक्सली मन एक एएसआई के करिन अपहरण। पुलिस कप्तान कहिस, जवान के तलाशी हे जारी। अब कोरोना के इलाज बर रेमडेसिविर इंजेक्शन के प्रदेश म नइ होही कमी। छत्तीसगढ़ ल रेमडेसिविर के 48,000 ले ज्यादा इंजेक्शन होइस अलाट। 22 से 30 अप्रैल के बीच रायपुर पहुंच जाही इंजेक्शन। कांग्रेस नेता राहुल गांधी प्रदेश के कांग्रेसी मन ल दिए हे निर्देश, कोरोना काल अउ लॉकडाउन म जरूरतमंद मन ल पहुंचाए जाए सूखा राशन। राजधानी म लॉकडाउन के पालन कराए बर पुलिस के दिखत हे चाक चौबंद व्यवस्था। मुख्य मार्ग के संग गली मोहल्ला म घलो पुलिस करत हे गश्त। स्वास्थ्य विभाग प्रदेश भर म करिस 296 नवा एमबीबीएस डॉक्टर मन के नियुक्ति, 10 दिन के भीतर ज्वाइनिंग के दिहिस निर्देश। प्रदेश के स्वास्थ्य केंद्र मन म दिए जाही नियुक्ति। सरकार के निर्देशानुसार 1 मई ले 18 बछर या ओकर से ज्यादा के उम्र के लोगन मन के शुरू कर देहे जाही कोरोना वैक्सीनेशन। शनिवार के कोविन प्लेटफॉर्म म वैक्सीनेशन बर शुरू करे जाही रजिस्ट्रेशन। दुर्ग जिला कांग्रेस कमेटी के कोषाध्यक्ष हरिओम सार्वे के कोरोना से निधन, इलाका म शोक के लहर। पीसीसी चीफ मोहन मरकाम निधन म जताइस शोक। पूर्व मंत्री बृजमोहन अग्रवाल केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ल चिट्ठी लिख के वेंटिलेटर अउ ऑक्सीजन सिलेंडर के करिस मांग। केंद्रीय मंत्री कहिस, राज्य सरकार के मांग के हवय इंतजार। प्रदेश म चलत कोरोना कहर के बीच उम्मीद जगाने वाला खबर। कल पहली बार प्रदेश म 16,000 ले ज्यादा कोरोना के मरीज स्वस्थ हो जीतिन कोरोना से जंग। कोरोना के बाढ़त मामला ल देखत हुए स्कूल शिक्षा विभाग ले जारी होइस बड़का फैसला। 10वीं के परीक्षा ल निरस्त करे बर लेहे गइस निर्णय, त 12वीं बोर्ड ल फिलहाल करे गइस स्थगित। कोरोना संक्रमण अउ इलाज व्यवस्था ल लेके सीएम भूपेश बघेल लिहिस उच्च स्तरीय बैठक। कोरोना इलाज म लापरवाही ल लेके जमके लगाइस फटकार। कांग्रेस प्रवक्ता विकास तिवारी नक्सल समस्या ल लेके होइस मुकर, कहिस, लगातार कड़ा कार्रवाई ले बौखला गए हे नक्सली, हर हाल म होही नक्सलवाद के खात्मा। लॉकडाउन लगे के बाद भी जिला बलौदाबाजार अंतर्गत सिमगा शहर म सक्ती किराना दुकानदार अपन मनमर्जी करत हुए फेर पकड़ म आइस। शासन प्रशासन के गाइडलाइन के पालन नइ करत रहिन। कुछ दिन पहिली 5000 के जुर्माना सिमगा तहसीलदार के द्वारा करे गए रहिस। अउ उहें फेर भीड़ इकट्ठा करके थोक म सामान बेचे जावत रहिस, त रंगे हाथ पकड़ म आइस अउ अधिकारी मन के द्वारा दुकान ल सील कर दिए गइस। सिमगा तहसीलदार शंकर लाल सिंह, नगर पंचायत सीएमओ जगदीश पांडे, नायब तहसीलदार भवानी शंकर साव, राजस्व विभाग कुमार गौरव अग्रवाल के द्वारा करे गइस दुकान ल सील। तो जनरल स्टोर में अभी 2 दिन पहले हम लोग सामान बेचते हुए पाया गया था, उस पर 5000 जुर्माना किए थे और कोई हिदायत दिए गई थी कि दुकान को बंद करें। आज अपन लोग सुबह से मुनादी भी करवाए हैं नगर पंचायत के द्वारा कि सामान के डिलीवरी के लिए पहले एसडीएम कार्यालय, सीएमओ के माध्यम से एसडीएम कार्यालय में आवेदन दे और उसका उल्लंघन करते हुए भी दुकान को खुला खुला पाया गया, जिस कारण दुकान को सील किया गया। भिलाई ले रायपुर आवत एक एम्बुलेंस म अचानक लग गइस आगी। एम्बुलेंस ड्राइवर कूद के बचाइस अपन जान। जानकारी के मुताबिक, भिलाई 3 थाना के पास के हे घटना। लॉकडाउन के बेरा म लगातार होवत हे अवैध अउ कच्चा दारू के बिक्री। जांजगीर शिवरीनारायण पुलिस बड़का कार्रवाई करत हुए ग्रामीण अंचल म अवैध अउ कच्चा दारू बनइया ऊपर करत हे ताबड़तोड़ कार्रवाई। कई जगह ले दारू बनाए के सामान जब्त करके करिस नष्ट। शिवरीनारायण के राहौद नगर के सबरिया डेरा के पीछे कल दबिश दिए तो वहाँ 17 बोरी पास डूबा हुआ मिला, जिसे नष्ट किया गया तथा आज 52 डिब्बा पास धनुहार डेरा के पीछे खेत में नष्ट किया गया है। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूँ झन मजा हा। देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।